बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 3 की सोली सिंधी में सबक ॿियूं असां जो नबी सगोरो सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। नवा लफ्ज़ यानी सबक में ये नए अल्फाज ऐड किए गए हैं। नवा लफ्ज़ गुज़ारे यानी चले जाना या इंतकाल हो जाना, हवाले, सुपुर्द, सुलझना, अच्छे अखलाक, घुत्तो, गंदा। अब इस सबक की बाकायदा बुलंदख्वानी शुरू करते हैं। असांजे प्यारे नबी सगोरे जो नालो हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम आहे। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अल्लाह ताला जा आख़िरी नबी आहिनि। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरबिस्तान जे शहर मक्के शरीफ़ में ॼावा। संदन वालिद जो नालो हज़रत अब्दुल्ला ऐं अम्मड़ जो नालो हज़रत बीबी आमिना हो। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॼमण खां कुझु वक़्तु अॻे संदन वालिद हज़रत अब्दुल्ला गुज़ारे वियो। ॼमण खां पोइ खेनि दाई बीबी हलीमा जे हवाले कयो वियो। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं 6 सालनि जा थिया त संदन अमड़ बि गुज़ारे वई, जंहिंखां पोइ खेनि पंहिंजे ॾाॾे हज़रत अब्दुल मुत्तलिब पालियो। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं 8 सालनि जा थिया त संदन जो ॾाॾो बि वफ़ात करे वियो। अब इस पूरे पेज का तर्जमा कर लेते हैं। असांजे प्यारे नबी सगोरे जो नालो हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे, यानी हमारे प्यारे नबी का नाम हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला जा आख़िरी नबी आहिनि, यानी हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला के आख़िरी नबी हैं। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरबिस्तान जे शहर मक्के शरीफ़ में ॼावा, यानी हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरबिस्तान के शहर मक्का शरीफ़ में पैदा हुए। संदन वालिद जो नालो हज़रत अब्दुल्ला ऐं अम्मड़ जो नालो हज़रत बीबी आमिना हो, यानी आपके वालिद का नाम हज़रत अब्दुल्ला और आपके वालदा का नाम हज़रत बीबी आमिना था। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॼमण खां कुझु वक़्तु अॻे संदन वालिद हज़रत अब्दुल्ला गुज़ारे वियो, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश से कुछ वक्त पहले आपके वालिद हज़रत अब्दुल्ला इंतकाल फरमा गए। ॼमण खां पोइ खेनि दाई बीबी हलीमा जे हवाले कयो वियो, यानी पैदाइश के बाद आपको बीबी दाई हलीमा के हवाले किया गया। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं 6 सालनि जा थिया त संदन अमड़ बि गुज़ारे वई, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब 6 साल के हुए तो आपकी वालदा भी इंतकाल फरमा गई, जंहिंखां पोइ खेनि पंहिंजे ॾाॾे हज़रत अब्दुल मुत्तलिब पालियो, यानी उसके बाद आपको आपके दादा हज़रत अब्दुल मुत्तलिब ने परवरिश की। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं 8 सालनि जा थिया त संदन जो ॾाॾो बि वफ़ात करे वियो, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब 8 साल के हुए तो आपके दादा भी इंतकाल फरमा गए, जंहिंखां पोइ संदन जी परवरिश संदन चाचे हज़रत अबू तालिब कई, यानी उसके बाद आपके चाचा हज़रत अबू तालिब ने आपकी परवरिश की। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढपण खां ई सुलझणा, सचार ऐं ईमानदार हुआ। संदन आदतूं सभिनी खे वणंदियूं हुयूं। पाण सदाईं सच ॻाल्हाईंदा हुआ ऐं वॾनि जो अदब कंदा हुआ। पाण खां नंढनि सां प्यार कंदा हुआ ऐं पाड़े वारनि जो ख़्यालु रखंदा हुआ। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॿियनि जी ख़िदमत करण में ख़ुशी थींदी हुई। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढे हूंदे न रोईंदा हुआ ऐं न ई को गुथो लफ़्ज़ ज़बान मां कढंदा हुआ। पाण सदाईं साॼे हथ सां खाईंदा ऐं पींदा हुआ। पाड़े जे ॿारनि खे हर वक़्तु रांदि खेॾींदे ॾिसी चवंदा हुआ त असां रुॻो रांदि रूंद लाइ पैदा कोन थिया आहियूं, असांखे दुनिया में ॿिया कम बि करणा आहिनि।
पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढपण खां ई वठी महिनत ऐं पूरियो पिणु कयो, जंहिंमां असांखे बि इहो सबक़ मिले थो त असां बि मेहनत ऐं मज़दूरी खां आर ना करियूं। अब इस पेश का भी तर्जमा कर लेते हैं। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढपण खां ई सुलझणा, सचार ऐं ईमानदार हुआ। यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बचपन से ही अच्छे अखलाक, सच्चे और ईमानदार थे। संदन आदतूं सभिनी खे वणंदियूं हुयूं, यानी आपकी आदतें हर एक को पसंद थीं। पाण सदाई सच ॻाल्हाईंदा हुआ ऐं वॾनि जो अदब कंदा हुआ, यानी आप हमेशा सच बोलते थे और बड़ों का अदब करते थे। पाण खां नंढनि सां प्यार कंदा हुआ ऐं पाड़े वारनि जो ख्याल रखंदा हुआ, यानी आप छोटों से प्यार करते थे और मोहल्ले वालों का ख्याल रखते थे। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ॿियनि जी खिदमत करण में ख़ुशी थींदी हुई, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को दूसरों की खिदमत करने में ख़ुशी महसूस होती थी। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढे हूंदे न रोईंदा हुआ ऐं न ई को गुथो लफ्ज़ ज़बान मां कढंदा हुआ, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब छोटे थे तो ना रोते थे और न ही कोई बुरा लफ्ज़ ज़बान से निकालते थे। पाण सदाई साॼे हथ सां खाईंदा ऐं पीअंदा हुआ, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा सीधे हाथ से खाते और सीधे हाथ से पीते थे। पाड़े जे ॿारनि खे हर वक़्तु रांदि खेॾींदे ॾिसी चवंदा हुआ त असांखे रुगो रांदि रूंद लाइ पैदा कोन थिया आहियूं, यानी मोहल्ले के बच्चों को जब आप हर वक्त खेलते देखते तो उनको आप कहते कि हम हर वक्त खेल कूद के लिए पैदा नहीं किए गए हैं। पाण सगोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नंढपण खां वठी मेहनत ऐं पूरियो पिणु कयो, यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बचपन से ही मेहनत और लगन से काम किया, जंहिंमां असांखे बि इहो सबक़ मिले थो त असां बि मेहनत ऐं मज़दूरी खां आर ना करियूं, यानी इससे हमें भी ये सबक मिलता है कि हम भी मेहनत और मज़दूरी में शर्म महसूस ना करें। अगर आज के इस लेक्चर में आपको कोई बात समझ ना आई हो या कोई लफ्ज़ मुश्किल लगा हो या किसी लफ्ज़ का तर्जमा करना ना आ रहा हो या कोई जुमला पढ़ना ना आ रहा हो तो आप कमेंट्स करके मुझसे पूछ सकते हैं। अब इंशाल्लाह आपसे अगले लेक्चर में मुलाकात होगी, तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।